सेवण मावा के खबर दींदा हलूं महमद सफ़र सेवानी जे रिपोर्ट मुताबिक़ सेवण भरिसां ॻोठ बाग यूसुफ जे रोड जी मरमत न थी सघी, जॾहिं त इंडस हाईवे सेवण रोड खां बाग यूसुफ बूबक ताईं जेको रोड आहे उहो साल 2022 जे ॿोॾ में 1 खां 2 महीना ॿुॾल हुयो। ॿोॾ ख़त्म थी मस त वरी उन रोड ते ॻरी ट्रैफ़िक जहिड़ो पथरनि सां भरियल ट्रकूं, वारीअ सां भरियल ट्रकूं ऐं पथरनि सां भरियल टालर हलण करे हंधा हंधा ॾरी पियो। पर सिंध हुकूमत जी हाईवे खाते ऐं उन जे रोड जी मरमत लाइ के बि उपाउ न वरिता। हिन रोड सां बूबक शहर ऐं मंछर बंद खां वठी सेवण ताईं जेका बि आमदो रफ़्त आहे उहा हिन रोड सां आहे, जॾहिं त हिन रोड जूं साइडूं पिणु खाजी वियूं आहिनि, जिन जी बि हाईवे खातो सेवण मरमत न कराए सघियो आहे, जंहिंजे करे देह बाग यूसुफ जे रहवासियुनि निगरान हुकूमत सिंध खां मुतालबो कयो त खुदारा कुझु कयो, हिन रोड जी मरमत करायो त जीअं हिन रोड ते हलंदड़ ट्रैफ़िक ऐं हिन रोड सां जेकी ॻोठ लाॻापियल आहिनि उन ॻोठ जे रहंदड़ माण्हुनि खे अचण वञण में तकलीफ़ पेश न अचे।